ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नितो गथा तकड़ो हथ संदस में छटरी प्यारी टिक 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 हथ संदस में छटरी प्यारी सिर ते टोपी कारी घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो उते ॾिठाई वाघू हिकिड़ो। अरे वाघू संदसि पुठियां थी आयो तकिड़ो बिजलीअ वांगुरु ठोकर दौड़ियो इज्जत वाघ केरु निहोरियो। शेके में उत आयो निंगर शेर ॾिठाई साम्हूं केरु शींहं मथसि आयो टप ॾेई पर छोकर चालाकी कई हिकु लेटी पियो धरतीअ ते पताकाई ओट छुटीअ जी हिकदमि लेटी पियो धरतीअ ते मथां काई ओट छुटीअ जी शींहं छटीअ जे मथां टिपी पियो वञी वाघू जे वात में सो पियो। शींहं पतो ऐं वाघू जख्मी भॼण लॻो पियो छोकर जल्दी छॾे छॾी टोपी आयो। अरे मुंहिंजी छतरी मुंहिंजी टोपी की नज़र आ हुन वक़्तु विनाए घर ॾे दौड़ियो तकिड़ो छोकर नंढो